सुण्या करे। जाति के जैन है, 34 साल की उम्र है उस बंदे की। कितनी? 34 साल की उम्र है। यूट्यूब पर मने बहुत ज्यादा सुणे, वीडियो कॉल मेरी बात वे, फोन पर मेरी बात वे, लेकिन मिल्योड़ा कोनी है। उस बंदे ने किता वैन किया, बोले, भाई साहब, गुजरात से मैं अकेला, अकेला वो जैन भाई मेरा, अकेला आदमी अहमदाबाद गुजरात से 154 बसें लेके आ रहा दिल्ली। 154 बस का खर्चा अकेला उठा रहा। देखो, 154 में मिनख किता है? एक बस में मिनख बावे 50, 154 में किता मिनख वेला? अब इतना मिनखां रो खर्चो कितो वेला, इतनी बसां को तेल कितो वेला, टोल टैक्स कितो लागेला? वो आदमी केवल गौ माता के लिए करता है, मेरे लिए नहीं करता। थे हम यूं उठ उठ जाओ, जे दिल्ली में बीचों उठ गया तो म्हाने ठोकाई काढो उठे। मैं तो थारे भरोसे गुदड़ी पोळाई दी। यार, थे ओळे पूड़िया घाल घाल जे मैं बीरूगा, इयां नहीं भाई साहब, थोड़ो विचार करो आप। यदि मेरा काम भजन गाने का होता तो इत्याने 4, 5, 10, 50 भजन गाया, थार करो तालियां बजाई। ये ट्रैक्टर ट्रोलियां कठे उगाण की जरूरत है भाई? ट्रैक्टर दे दियो, ट्रोली की कठे कुण गरजा करे ट्रोली, किनी जरूरत है ट्रोली? आएगो ट्रैक्टर घणो बजे। चलो ट्रोली आएगी तो कुण गरजा करे डाला की? फंटा भी दिरवा दिया, लारे कराई भी आएगी। मैं बार बार टंकर को बोल रही हूँ, क्यों टंकर म्हारे घरे थोड़ी आए टांको भरवा ने। इनाणा को इनाणा में रहणो। इसलिए थोड़ा विश्वास करें साहब। मैं आज चाहूं, मेरो नियम है, गुरुदेव की जैसी कृपा है, मेरा नियम है कि हर गांव में गौशाला बणे, हर गांव में गौशाला बणे। और मेरो नियम है कि हगले मैं नहीं पहुंच सका, राजस्थान घणो लंबो चौड़ो है। मैं आ चाहूंगा कि म्हारे जैड़ा जैड़ा दो चार ओम प्रकाश हर गांव में बण जावे, ताकि कम से कम जकी गौ माता पीड़ित है, एक्सीडेंटल है, बाने टेम माथे उपचार मिल जावे और गौ माता जठे दुख पावे बाने हारो मिल जावे। जणे इतनी पसीनो करबा की जरूरत है, बाकी कोई गिरम्या कोनी करे साहब रात रा। थे बैठा पसीनो वियो तो कोनी, थे सिर्फ हुणबा ने आयो, म्हारे लाई दूजी लागोड़ी है। इसलिए थोड़ा विचार करें। जाएंगे, मेरे कहणो आप नहीं रुकोला, लेकिन जकी चीज मैं कहूं ना, बा चीज तो थाने होणे जाणी है। इसलिए थोड़ा विचार करें, समय आगे बहुत डेंजर है। इतनी बातां केबाळो थाने धरती पर नहीं मिले, समय बहुत डेंजर आ रियो आगे। विचार कर लेना, मैं जिंदा रेवां नहीं रेवां, ए यूट्यूब माथे जका चढ़ा रिया, ए जीवता रेवेला शब्द, ए शब्द कठे नहीं जावेला। इसलिए अपना और अपने परिवार का हमेशा ख्याल रखें। जठे भी जागण वे, जमो वे, बठे आप एक रात खोटी करें। मैं तो ने समझ्या, अरे जीमने जावां ना, जीमने 50 रुपया की बांध भरावां, जरा पीछे तो उठांगा। कोई खाना में जावां, 50 रुपया री कांई भराओ, आंधली भराओ, बांध कांई भराओ, बांध भराओ। बांध भरावण गया, टेंट लागोड़ो, टेबल कुर्सी लागोड़ी। ऊपर आओ, ऊपर आओ, एजू पाछा जाओ, पाछा जाओ, पाछा जाओ, पगती पगती आओ, यूं थोड़ी वे पीछे। आप बांध भरावण गया, 50 रुपया री बांध लिखाई, एड़ो कोई धरती माथे है जो खाणो पीछे छोड़ उठ गयो? हाथ खड़ो कर दो एक बार, कोई है नर? है? रुपया 50 की बांध भराई, आदमी गया दो। अले नी बांध भराई ना, अबार 2 मिनट ही बढ़ाना है। अबार जीम्या, जीमाई लाओ काजू कतली। रुपया 50 लिखाया, यार खाणो खायो 250 रो। दगलार कोडो मेल दियो 200 रो। अरे खाणा में बिचू कोनी उठिया, जण जागण में बिचू कीकर उठां रे भाई? वो तो विचार कर लो, भगवान देख रियो है। थोड़ो विचार करो, बिचारा 250 रुपया रो छाती चेप दी, दो जणा सरन आईगा, काजू कतलियां, नुकचा, चक्या। थे तो तोरणिए आई ने। अब साहब एक छोटी बात और राख दो, थोड़ी मन में कसर, छाती एड़ो हुड़ा एड़ो मारे, एक राख दोगे, कह दोगे? एक मन में सरपंच साहब, ट्रैक्टर आएगो, ट्रॉली आएगी, फंटा आएगा, टैंकर आएगो, एक मन में कराई आएगी, एक थोड़ी मन में। साहब, कड़बन चारो कलडो एवड़ो है, यार, बाढण वाते छोटी मोटी कोई कुतर मशीनरी वे तो। छोटी मोटी कोई कुतरड़ी वे मशीन वे, बस ज्यूं कड़ब आए ज्यूं हुकता ही हल आ कुतर। छोटी मोटी कोई, छोटी मोटी हो, घणी कुतर मशीन का कोई लाख 2 लाख रुपया कोनी लागे। आ छोटी कुतर मशीन वे तो खाली पूळा बाढबा वाळी, अपणे मूंगफलियां काढबा वाळी, मूंग काढबा वाळी जरूरत कोनी, खेना लागोड़ा रहा। आ छोटकी लारे रहे ने पटाली, पूळो घालो न कुतर निकालो, आलू डालो न सोना निकालो, बेरोजगार डालो न पटवारी निकालो। हाँ, एटीएम डालो ने पैसा निकालो, एन पूळा डालो ने खाखलो निकालो। हाँ, डब्बो तो भराओ। कुतर मशीन वाळो देख लीजो, महीना भर यूं व्यवस्था हो जावे, 2 महीना हो जावे, कोई दिक्कत कोनी। आ कोनी थाने कुतर मशीन, अब मैं बोल दी सुबह सुबह, आ कोनी टोली सुबह सुबह लाणी है, टैंकर सुबह सुबह लाणो। आप बोलियो, मने पक्को भरोसो है कि इतना मोटा मंच माथे जको घोषणा करे ना भाई, ठीक है, टाइम 15-20 दिन, महीनो भर लाग जाए, कोई दिक्कत नहीं, लेकिन आपरी राशि जकी बोलियो आप, मने पक्को भरोसो पक्की आ जाए। तो थोड़ी कुतर मशीन वाळो जुगाड़। माता बहना, कुतर मशीन तो थी। थोड़ो थोड़ो कर दो ना, एक नरेगा रो हफ्तो भेळो करन। फैमिली में नाव हगळा चले, दो दो हफ्ता भेळा करन आवे, कांई कुतर मशीन ला। थोड़ी कृपा करजो साहब, कुतर मशीन, एक भजन गाऊं जिते। हाँ? पूछो। बाजीगर कर लो, हिम्मत कर दो आगे। कीं फर्क कोनी पड़े, 30-35 हजार बढ़िया कुतर मशीन आवे काकी। यार, आखी जिंदगी भर गायां रे डोका जाए, कड़ब। वाया डे बडाणा नरादना होते हुए सीधी रोड। धरती माथे बैठा तो इनकी तो जय बोलणी है, और इंद्र भगवान की कृपा है तो बींकी जय भी बोलणी है। गौ माता री कृपा हूं भेळा व्हिया तो गौ माता री भी जय बोलणी है। सतगुरु आंगण आया मैं वारी जाऊं। आज बहुत बड़ी कृपा है, भगवान परमपिता परमात्मा आपां रे भेळो है। भगवान आपणे भेळो है जणा आज आपां ने इन आंगणे में बैठर भजन सुणने को अवसर मिल रह्यो। बहुत बड़ी कृपा उस मालिक मेहरबानी की। और मालिक री मेहरबानी वे तो दो चीज मिल्या करे, एक तो भोजन और एक सुणने वास्ते ये भजन, दो चीज मेहरबानी हूं मिले। अब कई जणा लारे बैठा होचता वेला, बोले तानसेन री मेहरबानी हूं मिले। भोजन और भजन दो चीज गुरुदेव की मेहरबानी हूं मिल्या करे। आज बहुत बड़ी कृपा है, संतों की दृष्टि अपने ऊपर है, और जिन जिन भक्तों पर संतों की दृष्टि पड़ गई है, समझो बांरा भाग तो खुल गया, न्याल हो गया आपां। ऐसे दिव्य संत महापुरुषों का दर्शन बहुत ही अच्छा भागी वे वांने मिल्या करे। और बहुत बड़ी कृपा इनाणा की पावन धरती की, बहुत बड़ी कृपा खेड़ा धणी की। म्हारा सतगुरु आंगण आया, मैं वारी जाऊं। आज बहुत बड़ी कृपा है यार, गांव ने तो बहुत बड़ो धन्यवाद दूं। आज जंगल में मंगल कांकड़ मांयने आपां 36 कौमी जागरण में भेळा व्हिया, जाजम माथे बैठा। गुरुदेव जोधपुर की पावन धरती हूं अपणे बीच में आर एक अलग जगाई अपणे बीच में दिव्य ज्योति। और आ ज्योति हरेक आदमी ने नी मिले, बड़ा नसीब वाळा ने मिल्या करे। घणा लोग है गांव में, लेकिन हगळा रा कर्मा में जागरण लिख्योड़ी कोनी। मैं बारे दो चार जणा चौधरी माथे बैठा, बाने पूछ्यो, मैं कियो गौशाळो कठे के? बोले, यूं धके जाओ, धके डावा हाथ में आई। मैं कियो, थे पछे रात रा कांई फैमिली में ढूकाड़ो, थे हालो कने। बोले, देखां, 11 एक बजे देख। कांई ठा जीरा में पळकियो देवे चांतरी माथे बैठा बैठा। कर्मा में लिखिया बिना सजनों नहीं मिले। महात्मा लोगों ने लिखा, भाग बिना नहीं मिलता भली वस्तु रा भोग। अरे दाखां फळगी बैसाख में होयो काग गळ। दाखां पाके ने कागले ने गळा में गळघंटा हो जाया करे। यार आपां रे आज कोई गळघंटो नहीं है। यार जका रे हो जका रे मिटगो। वियोड़ा गळघंटा सुबह लूणू मंत्र उतारे। 4:15 बजे मिल जाओ ने। हाँ। ए लूण होळ नहीं वे, मारे कने बेलणी है। आगे बूढ़िया गळघंटा बेलणू करता। हाँ। सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती नाया। आज स्नान कर लियो आपां, इण आंगणे में आर बैठगा, समझो आपां रा लाखों करियोड़ा पाप, लाखों करियोड़ा अपराध झड़ गया। संत मिलिया इतना टळे काळ जाळ जम चोट, शीश निवाया गिर पड़े लग पापां की। और फ्री रो मामलो है साहब, यार फ्री में कदी आदमी ने लारे नहीं रहणो, फॉर्मेलिटी नहीं करणी, फ्री में लेणो लेकिन फॉर्मेलिटी नहीं करणी। सुबह सुबह रो टाइम हो, भाई गयो परो नागौर बस स्टैंड। नागौर बस स्टैंड माथे मोटी दुकान बीकानेर स्वीट होम। बड़गो रीस खा परो बीकानेर स्वीट होम। मिठाई री दुकान में बड़्यो, तके दो दरवाजा आया। एक दरवाजा में लिख्योड़ो देसी खाणा, एक में लिख्योड़ो बंगाली खाणा। मन में विचार कर्यो, देसी कुण घिटा है, बंगाली खावां। बंगाली में बड़्यो, दो दरवाजा, एक में लिखियोड़ो देसी घी, एक में लिखियोड़ो डालडा घी। विचार करियो, बंगाली खावां तो डालडो क्यों खावां? डालडो तो घरे लुगाई जीमावे। खावां तो देसी खावां। देसी दरवाजा में बड़ियो, देसी घी, प्योर गाय रो, गाय रा घी वाळा दरवाजा में बड़ियो, और धके दो दरवाजा। देसी घी में बंगाली मिठाई, एक लिखियोड़ो देसी घी में नुकती चक्की। विचार करे, नुकती चक्कियां कुण घीटे है? देसी घी खावां तो बंगाली मिठाई खावां, चमचम, रसमलाई, बालूशाही, राजभोग। बड़ गयो बंगाली मिठाई में, बंगाली मिठाई में बड़ियो, दो दरवाजा, एक में लिखियोड़ो रोकड़ से खाना, एक में लिखियोड़ो फ्री से खाना। विचार करे, बंगाली खावां, देसी घी खावां, गाय रो घी खावां, पइया कुण देवे है? फ्री में बड़ां। बड़ियो फ्री वाळा दरवाजा में, धके पाछी जोधिया से वाळी मेन हड़क आयगी। वाया डे भडाना अमरपुरा होते हुए सीधे। तो घणो फ्री में इतो भी नी रहणो कि सीधी जोधिया सी मेन रोड आ जावे, रामजी राम। बिराजो आप, बिराजो। माताराम जी, बिराजो आप। आप बाद में दे दीजिए ना, बिराजो आप। बहुत दूर दूर भक्त पधारिया है। ई वास्ते आदमी ने भगवान के घर में आया हो, ने तो आपां कुछ लियो ना आपां कुछ दियो, बस एक तन मन धन लेर अठे पधारिया, तो आपां ने भगवान के प्रति फॉर्मेलिटी नी करनी। आया हो 5 मिनट, सच्चा मन ऊं दो चार जयकारो लगाओ, बस भगवान ने कह दो, भगवान 5 मिनट जेड़ो भी मने टेम मिलियो है, मैं थारी हाजरी में हाजिर वेगो हूं। अब थूं जाणे, थारी माया निंगदास्ती राखणो थारो काम है साहब। आपां तो एक मात्र का सिक्योरिटी हां, मालिक तो, चाबी तो बीं कने है। मेरे मालिक रे दरबार में सब लोगों रा खाता और जैसी ज्यांरी चाकरी वैसा ही फल पाता। देने वालो धणी है, ऊपर बैठो है, बीं कने सब चाबियां लागोड़ी है, वो सबां का एटीएम का पासवर्ड जाणे। अठे तो बीड़ी पियो तो के थोड़ो आडो वेई ने बाबो देखे, बाबो कोनी देखे, ऊपर काको देखे, गिड़का काढ दे पटक पटक। जय हो, जय हो। मैं गुटीजो मती ना थोड़ा, जे बोलो तो उतावळी बोलो। मैं मुड़ीजो कई, लाइम स्टोन वाळो भाटो हो जो। हाँ, थोड़ा खुला हो बजे। ये बकरो ही बकरो, जरा थोड़ा खुला बकरो बजे। हाँ, जीव खोलर जयकारो लगाणो। क्योंकि हर एक जगह जय नी बोलीज्या करे, जय बोलण की जगह है। आ थाने बार बार कहवां जय, जय, बोलो जय। यार काले दिन में मानसर चौराहे मिल गया और मैं थाने कहां बोलो जय। थे कहो चेड़ो लागोड़ो, हड़कवात कराओ पहले। और कई हरू वियो, राते बाबूजी गौशाला में हरू वेगो, दिन का चौराहे माथे हरू वेगो। तो हर चीज जगह जगह माथे चोखी लागे। सेठां की घराळी आवे जण के आओ सेठाणी अठे बेहो। सरपंचां की घराळी आवे जण के आओ सरपंचाणी अठे बेहो। मास्टर साहब की घराळी आवे जण के आओ मास्टरणी अठे बेहो। थानेदार साहब की घराळी आवे जण के आओ थानेदारणी अठे बेहो। फौजी साहब की घराळी आवे जण के आओ फौजण जी। प्रधान जी के घराळी आवे जण के आओ प्रधान जी। यार कोई भारतीय सरकार में डाकियो है, डाकिया री घराळी आयगी, बियां थोड़ी कही आओ डाकण जी। यार कोई रेल में टीटी वे, टीटी री घराळी आयगी, बियां थोड़ी कही आओ टीटण। मुकदमो कराओ 302 रो। हाँ, इण वास्ते हर चीज जगह जगह माथे चोखी लागे। माया बायां रे माथा माथे बोर बांधियोड़ो ओपे कि नी ओपे? ओ बोर ओपे ना, एन ओई बोर अबार धोळा शेप वाळा बाबा रे माथा माथे बांधियो वे तो बाबा कई कोई कंपान गाड़ी वाळा हो, कोई पंजाब आया कई। ओपे ही कोनी, क्योंकि हर चीज जगह जगह माथे चोखी लागे। आपरे मुंडा हूं जयकारो ओपे, क्योंकि आपां भगवान रा काई हां। काई भगवान रा काई हो पग? ए बाबू, हेलो, ओ जॉन इब्राहिम, बैठ जा। ओए, ओ सैफ अली खान, बैठ जा। कुरकुरा लायो, मोबाइल कठूं टांगो छे? कठूं लायो मोबाइल, कठूं लायो? घरूं लायो? एक आध और लियो ना म्हारे। 2 साल गया स्कूल गया ने इनके घरूं लायो। अच्छा, ऑनलाइन पढ़तो यो, जणे हिंदी में 101 आया। हाँ। बैठ जाओ, बैठ जाओ। तो बाबूजी कार्यकर्ता है, गळा में देखो पट्टा घालियोड़ो। अच्छा, गौशाळो आप ही संभाळो। धन्यवाद, थारा चरणां में दंडोत प्रणाम। डावा पग रो धूड़ो ले जाए, सुबह मादलियो मंतरा होवे। गुटीजो मती, थोड़ा खुला हो। बाबूजी दुख मत पाओ, चोटी वाळो नारियल साड़ो। हाँ, थोड़ा खुला, खुला, खुला हो, चौड़ा ताल में आओ, यूं नी आओ तो अंगोर में गौचर में आ जाओ। हाँ। आज भगवान आपां ने अवसर दियो करणी करणे को। करणी करो तो आछी करो। सज्जनों, रिपियो तो सब जगह ही लागे, सफाखाना में लागे, थाणा थपाणा में लागे, केस मूली में लागे, थान तपत माथे लागे, उठे कीं न कीं। सब जगह पैसो लागे, लेकिन आज पैसो लागे। जका भी जय बोली बाने बहुत बहुत धन्यवाद है। और कई जणा कोशिश करी बाने भी बहुत बहुत। कई म्हारा धर्म भाई आगा पाछा नी विया, बाने चरणां में म्हारा दंडोत प्रणाम। क्यों अठे आर यदि जय नी बोलो तो बे राम जी मोटा। कोनी बोलूं, कांई कर ले। नी बोलो तो आपणी जय कोई दूजा बोलाय काढी। कई हंबेड़ा ऊभा, कणे एकलो मिले अर कणे जय। यार कईयां री जयवां बोलीज गई है, यार कईयां री बोलीज ही जावे। देखो यो रोजीनामाचार। बहुत बहुत धन्यवाद है। जको भगवान हूं मोटा है, बाने म्हारो निवेदन है कि अपने से बड़े परमपिता परमात्मा है। एक जयकारो बड़ा प्रेम हूं लगावोला, हाथ जोड़न, बड़ा प्रेम हूं हाथ जोड़ के जयकार लगाणो, ताकि वो भगवान राजी हुवे कि मैं तेरा तू मेरा। एक जयकार। आज बहुत बड़ा भाग है अपणा। इनाणा की पावन धरती पर सेनाचार्य जी महाराज अपने बीच में विराजमान है। और बहुत बड़ी असीम कृपा परमपिता परमात्मा की, गौ माता की, कि हम गुरुदेव की शरण में बैठ के भगवान का भजन कर रहे हैं। तो संत महापुरुष संतां रो बधावो गायो, धन्य घड़ी धन्य भाग आज मेरी नगरी में महामंडलेश्वर सेनाचार्य जी महाराज पधारे हैं। लिख्या है भजन में, ये जीवां री जावां, अरे जीवो गुरु जी, हो बलिहारी जाऊं जी। ये जीवां री जावां, अरे जीवो गुरु जी बलिहारी जाऊं जी। ए जी म्हारा सतगुरु, म्हारा दीन गुरु, म्हारा सतगुरु, म्हारा दीन गुरु, म्हारा सतगुरु, म्हारा सायब, म्हारा सतगुरु परमेश्वर, दीन गुरु जी, सतगुरु जी, सत सायब आंगण आया, इतवारी आज जावां। बोलो सतगुरुदेव की जय हो। ए जीवां री जावां, अरे वारी वारी जावां, जी गुरां बलिहारी जाऊं जी। म्हारा सतगुरु आंगण आया, म्हारा सतगुरु इनाणे आया, इतवारी जावां रे। म्हारा सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती न्हाया जी। म्हारा सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती न्हाया। म्हारी निर्मल, म्हारी निर्मल, म्हारी निर्मल हो गई काया। इतवारी जावां, इतवारी जावां, जी गुरां बलिहारी जाऊं जी। म्हारा सतगुरु जी, दीन गुरु जी, ओ परमेश्वर आंगण आया, वारी जावां रे। सतगुरु दर्शन दीना, म्हारा भाग्य उदय कर लीना, म्हारा कर्म भरम, म्हारा कर्म भरम, म्हारा कर्म भरम सब छीना। वारी जावां रे, अरे वारी जावां जी, गुरां बलिहारी जाऊं जी। म्हारा सतगुरु दीन गुरु जी अचलानंद जी आंगण आया, नित वारी जावां रे। और लिखे, ओ, अरे सखियां मिलकर आवो, केसर रा तिलक लगावो जी। अरे सखियां मिलकर आवो, केसर रा तिलक लगावो, गुरुदेव ने बधावो, नित वारी जा, वारी रे, वारी रे, वारी, वारी जावां जी रे गुरां बलिहारी जाऊं जी, अचलानंद जी आंगण आया, नित वारी जावां रे। म्हारा सतगुरु आंगण आया, नित वारी जावां रे। जय हो। अरे दासन।